श्याम भैया के ईयरबड्स लेवे के रहल तो हम श्याम भैया तैयार होकर निकल गई नहीं जा। हमरो कुछ सामान लेवे के रहल घर के। हम पहुंच गई नहीं मेहता टी सेंटर सही चौक पर। हमरा लेवे के रहल चायपत्ती खत्म हो गई तो हम भैया से कहनी भैया तनी बढ़िया चायपत्ती दे दी दार्जिलिंग वाला। तो भैया खूब अच्छा से पैक कर लगनी हमारा खातिर चायपत्ती और कहत नहीं भैया आप लोग ब्लॉग बनाते हैं का। तो हम कहनी हाँ भैया हम ब्लॉग बनावे नहीं। ओकरा बाद से ना भैया हमनी के चायपत्ती पैक कर देनी है। आप पैक कइले के बाद से 2 छोटी छोटी पैकेट में दोसर चायपत्ती दे देनी है। कहनी कि इसका टेस्ट लेके देखिए बाबू। तो हम भैया के पैसा दे देनी है लेके हम चायपत्ती चल देनी है। आ श्याम भैया के रियलमी के ईयरबड्स लेवे के रहल तो श्याम भैया हम ले लेनी है जा लेके चल देनी है हमनी के घर की ओर। आवत रहनी है जाते वो क्वार्टर के अंदर देखनी कि बड़का बड़का कटहर फरल बा। तो श्याम भैया कहलन कि अच्छा गाँव नहीं खेना तो कर कटहर के हिसाबे किताबे हो जाई। ओकरा बाद से ना भैया जाके बंगलिया पर से 1 लीटर वाला स्प्राइट लेके अइल हन। कहलन मोहित बाबू ढार के पियल जाओ। तो हम 2 गिलास ले लेनी है आ ढार देनी है आ फिल्म चालू कर देनी है आ पियनी है तो बहुते अच्छा लगल। ओकरा बाद से श्यामो भैया पी लेलन।